कि दादा हो हम का करी अब बुद्धि मोर हेराइल बा, दादा हो हम का करी अब बुद्धि मोर हेराइल बा, ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। गनब सबे केतना लइका बना, एगो खात बटे एगो खेलत बा, एगो खोल के ले गइल बकरी, एगो पढ़े गइले एगो रोवत बा, एगो बैठल बा हमरे कगरी। कगो भइल सन आधा दर। तो एगो खात बटे एगो खेलत बा, एगो खोल के ले गइल बकरी, एगो पढ़े गइले एगो रोवत बा, एगो बैठल बा हमरे कगरी। अब खाना खाए जब बैठी तब जुट जवा सनी सगरी, आ घर में से घर नहीं बोले छट गइल नून तेले और लकड़ी। तय अपने गलती के कैले से ऐसन आफत आइल बा, आ डेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा, डेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। अब हइन देखी कोगो बाणा सब, एगो पहनले बा एगो नंगे बा, एक ठोका फाटल बंडी बा, एगो पहनले बा एगो नंगे बा, एक ठोका फाटल बंडी बा, कपड़ा के गंदा रहले से छोटका के भइल सुखंडी बा। कपड़ा का हालत इहे बा इन चापत माँ कठंडी बा, आ पैसा एकहू ना बाटे उन गरम होती अब मंडी बा। तो हमरो कपड़ा फाट गइल, हमरो कपड़ा फाट गइल, मौगी का चिरियाइल बा, ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। भाई चिरना लगेला लगेला और का परेशानी बा ढेर लइका भइले से। हरदी मरिचा लहसुन नून घटल रहत बा दूनो जून, हरदी मरिचा लहसुन नून घटल रहत बा दूनो जून, आ मौगी कहेले अइता हूँ सबके स्वेटर देती बून, आ सुन सुन बतिया जरे लखून असमन करे कि देई धून। एक और पैसा ना आई बा, एक और ऊन मांगत है उदाई रीस ना बरी बरी। तो हरदी मरिचा लहसुन नून घटल रहत बा दूनो जून, आ मौगी कहेले अइता हूँ सबके स्वेटर देती बून, आ सुन सुन बतिया जरे लखून असमन करे कि देई धून, आ मनमोर कहे कि भयवा सुन अड़बड़ लागू बटे कानून। त नारी राज से नारी बढ़ गए पानी अब पेनी आइल बा, आ ढेर की का लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। त कहवा जाई कहवा पाई कैसे मांगी नोट सुना, आ बाबू की हमारे अब ना जाई कर्जा भइल बा मोट सुना। बात लड़वली कुछ ना पवली मनवा हो गल छोट सुना, आ लइकन का बतिया सुन सुन के लगत कलेजा चोट सुना। त जब से ई मेहरी आइल, जब से ई मेहरी आइल तब से ई खाता खोलाइल बा, आ ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। ओ दई बेहरारू आइल तब भी से मार लइका एकर पहले लइका ना ढेर सोचता कि मौगी तो अकेले आई लइका लेके तो आयल ना, हम हूँ तो अकेले रही कहाँ से मार इतना लइका आ गया। तो कहता मेहरी तो अक्सर आइल अब ओकर दोष नहीं बाटे, आ हमहू तो अक्सर रहली अब हमरो बात वही बाटे, एमे दोष मनवा क बा अब ये बात सही बाटे, आ मनवे के खूखू तूरी है सबका जर यही बाटे। त जब जब मन से मौन मिलल, जब जब मन से मौन मिलल तब तब जनगण बढ़िया आइल बा, ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। वह तो सब दोष मन का बा। एक बेर सन 74 में नारायण दत्त तिवारी नसबंदी चलौले रहना कि भाई ये मास्टर लोन पर ढेर जोर रहे, ये मास्टर नसबंदी ना ही कराए उनका तनख्वाह रुक। अब डरन सब मास्टर लोग नसबंदी का, आ गाँव गाँव में नसबंदी का कर्मचारी लोग घूम घूम प्रचार कर
कि 2 बच्चा से बेसी केहू को होई तो ओकर हई नुकसान हो जाई, हऊ नुकसान हो जाई, है ना। हाँ हम बचौनी भाई। आज एकर 2 बच्चा ले रही हैं, उनके पट्टा मिली 2 डिसमिल जमीन, सन 74-75 की बात है। तब एक बार कलेक्टर साहब कहना देखी इतना स्कीम चलावल गई, कामयाब बा कि नहीं बा। गांव में गईला पूछे लगना तोरे कगो लइका बना, एगो तोरे कगो बना, 2 गो हिंगा पूछत चल गई। कहना ये गांव में नसबंदी वाला आयल। एगो गांव में गईला ऐसा गांव रहे, पूछना तोरे कगो लइका बा, 5 गो, तोरे कगो बा 6 गो। नहीं भाई, इस गांव में नसबंदी वाले नहीं आए थे का? इस गांव में कोई प्रचार प्रसार नहीं हुआ क्या? वो गांव का लोग कहल नहीं साहब, इनमें स्वास्थ्य विभाग का दोष नहीं बा। तब कहला के कर दोष बा? कहले में रेल विभाग का दोष बा। हाँ, इनमें रेल विभाग का दोष है। हाँ, डीएम साहब कहला भाई रेल विभाग का क्या दोष है? अच्छा साहब, एगो गाड़ी आवेले 3:30 बजे भोर में, आज जब ही गांव के सोझे आवेले तबे सीटी दे ले, इतना तेज सीटी दे ले 3:30 बजे की सुतल है वो जाग जाला। आ वही कारण ये गांव में लड़का ढेर हो जाता। हाँ, तो वो चीज थी। हाँ, तब सुनाओ तनी। हाँ, कि एकरवाई रस बहुत तेज बा, अब हमें जन लेट करी, आई दवाई तब हम खाई भी है, सोच जन वेट करी, चाहे भलाई जो मोर भाई डॉक्टर लोगन से भेंट करी, आज जवन जवन वो बतिया कहे अपनी मन में सेट करी। तो उनके कैले नसबंदी से, उनके कैले नसबंदी से अब कितने लोग सुधी आइल बा, आ ढेर की का लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। तब फैशन में तनिक हम फसाया, मोछ न करा सफाया जी, मर्द मर्दई के जन छोड़ा देख के सुंदर काया जी, देख के पालिश चीज पुरानी के मत समझनाया जी, आ क्षणिक लुभानी बड़वर हानि सब चीज माया जी। तो जे सटत गईल ऊ चटत गईल, जे सटत गईल ऊ चटत गईल, जे हटत गईल हरसाइल बा, ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। त गाय भैंस से प्रेम छोड़ी जन मुर्गी जम अपनावा तू। पहले आदमी दूध दही तक ढेर खाते रहा, बच्चे कम होते थे। अब लोग मुर्गी का अंडा, मुर्गी का मांस दुनिया भर के लोग खाता, बच्चे भी वैसे हो रहे। तो गाय भैंस से प्रेम छोड़ी जन मुर्गी जम अपनावा तू, हीरा मोती ऐसन दौलत मस्ती में ना लुटावा तू, अपने हाथ अपनी खतौना में जन आग लगावा तू, आ अंडा ऐसा बच्चा जन्मा के बीपत जान बढ़ावा तू। तइहे करत में कहे नगीना कितने लोग ठंडाइल बा, आ ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा। दादा हो हम का करी अब बुद्धि मोर हेराइल बा, आ ढेर की खा लइका भइले से जियरा मोर घबराइल बा।